कहिड़े कहिड़े मर्ज़ जी तो वटि धणी नाहे दवा। तूं हकीम आहीं सभिनि जो ॾे मरीज़नि खे शिफ़ा। तूं हकीम आहीं सभिनि जो ॾे मरीज़नि खे शिफ़ा। कहिड़े कहिड़े मर्ज़ जी तो वटि धणी नाहे दवा। कहिड़े कहिड़े मर्ज़ जी तो वटि धणी नाहे दवा। तूं हकीम आहीं सभिनि जो ॾे मरीज़नि खे शिफ़ा। कहिड़े कहिड़े मर्ज़ जी तो वटि धणी नाहे दवा। जंहिंखे ॾिजा ज़िंदगी ॾे सिहत वारी ज़िंदगी। जंहिंखे ॾिजा ज़िंदगी ॾे सिहत वारी ज़िंदगी। सो ख़ुशियुनि में ख़ुशि गुज़ारे पंहिंजी प्यारी ज़िंदगी। सो ख़ुशियुनि में ख़ुशि गुज़ारे पंहिंजी प्यारी ज़िंदगी। मर्ज़ को नाहे चङो रब मर्ज़ मेटे छॾे सॼा। मर्ज़ को नाहे चङो रब दर्द मेटे छॾे सॼा। तूं हकीम आहीं सभिनि जो ॾे मरीज़नि खे शिफ़ा। कहिड़े कहिड़े मर्ज़ जी तो वटि धणी नाहे दवा। कहिड़े कहिड़े मर्ज़ जी तो वटि धणी नाहे दवा। तो अॻियां फालिज ऐं टीबी छा आहे कैंसर ऐं शुगर। तो अॻियां फालिज ऐं टीबी छा आहे कैंसर ऐं शुगर। तुंहिंजे हुक्मनि सां थी पवंदियूं सभु दवाऊं पुर असर। ॾे दवाउनि खे शिफ़ा जो तूं हुक्म सां ई सजा। ॾे दवाउनि खे शिफ़ा जो तूं हुक्म सां ई सजा। तूं हकीम आहीं सभिनि जो ॾे मरीज़नि खे शिफ़ा। कहिड़े कहिड़े मर्ज़ जी तो वटि धणी नाहे दवा। कहिड़े कहिड़े मर्ज़ जी तो वटि धणी नाहे दवा। ला दवा जेके पया हिन बिस्तरनि ते धणी। ला दवा जेके पया हिन बिस्तरनि ते धणी। मर्ज़तनि जा मेट तोखे अर्ज़ कनि था हथ खणी। दे बीमारनि खे शिफ़ा तूं तुंहिंजे दर आ इल्तिजा। दे बीमारनि खे शिफ़ा तूं तुंहिंजे दर आ इल्तिजा। तूं हकीम आहीं सभिनि जो ॾे मरीज़नि खे शिफ़ा। कहिड़े कहिड़े मर्ज़ जी तो वटि धणी नाहे दवा। बंद कंहिंजी आ मिठी शइ बंद कंहिंजो लूणो आ। बंद कंहिंजी आ मिठी शइ बंद कंहिंजो लूणो आ। बंद कंहिंजो गोश्त ऐं गिह बंद कंहिं लाइ मिर्च थिया। बंद कंहिं लाइ आ मिठी शइ बंद कंहिंजो लूणो आ। बंद कंहिं लाइ गोश्त ऐं बंद कंहिंजो गोश्त ऐं गिह बंद कंहिं लाइ मिर्च थिया। ॾे शिफ़ा कंहिं चीज़ खां तिन खे शिकायत न मिठा। ॾे शिफ़ा कंहिं चीज़ खां तिन खे शिकायत न मिठा। तूं हकीम आहीं सभिनि जो ॾे मरीज़नि खे शिफ़ा। कहिड़े कहिड़े मर्ज़ जी तो वटि धणी नाहे दवा। बेसहारनि जो सहारो तूं ई आहीं रब सचा। दूर तिन जूं मुश्किलातूं कर सघो मुश्किल कुशा। बेसहारनि जो सहारो तूं ई आहीं रब सचा। दूर तिन जूं मुश्किलातूं कर सघो मुश्किल कुशा। बेवसन ऐं बेसहारनि खे सहारो ॾे ख़ुदा। बेवसन ऐं बेसहारनि खे सहारो ॾे ख़ुदा। तूं हक़
आहे सभिनी जो ॾे मरीज़नि खे शिफ़ा कहिड़े कहिड़े मर्ज़ जी तो वटि धणी नाहे दवा दर्द मंदन लए घुरे शहजाद तोखां थो दुआ दर्द मंदन लए घुरी शहजाद तोखां आ दुआ तूं तबीब आहे तॾहिं रब तोखे कई आहे सदा मां तलख थोरा मञा थो सिहत बख़्शी थई ख़ुदा मां तलख थोरा मञा थो सिहत बख़्शी थई मिठा तूं हकीम आहे सभिनी जो ॾे मरीज़नि खे शिफ़ा कहिड़े कहिड़े मर्ज़ जी तो वटि धणी नाहे दवा।